एदे हरे संगवारी हो मोर सगाई के साड़ी। और सबसे फर्स्ट टाइम वही टाइम हमन वीडियो बनाए रहे हैं। TikTok video. कौन सा गाना रहिसे? ओ, लाली फीता मा अरझाए टूरी मोला। साड़ी में लुका लुका के पैसा रखे ते मन निकलत जाते। अब मतलब तोला पहिली से मिल गे रहिसे। बीमारी तेकर नाम से हो जाता हूँ। हाथ ले में रखे कैसे उतरत देखना। जय जोहार संगवारी हो। त संगवारी हो, आज मैं करात हूँ अपन अलमारी के खचाखच भराए हुए अलमारी के टूर। त संगवारी हो, मोर अलमारी अउ मोर साड़ी ल देख के ना ये हो गे बेहोश। आज मोला पता चला संगवारी हो, मोर इतना पैसा कहाँ गिस। देख सकथो आप मन ह, यहाँ देख सकथो, यहाँ देख सकथो, यहाँ देख सकथो, अउ ये पूरा देख सकथो। बैक कैमरा से दिखाहूँ ना का। तो संगवारी हो, देखो मोर पास कतना सारा साड़ी है अउ कौन से साड़ी ल मैं रिजेक्ट करत हूँ, तेला आप मन देखते रहू हैं। कैसे कैसे साड़ी ल रिजेक्ट करत हूँ, अउ वैसे ही साड़ी मन कैसे रहिसे, अउ सही करें कि नहीं करें रिजेक्ट करके ना, तेला भी कमेंट करके बताओ हैं। देख सकथो संगवारी हो, ये औरत के कमाल ला। तो संगवारी हो, पूरा यहाँ साड़ी, यहाँ साड़ी, वहाँ साड़ी, कपड़ों से भरा अलमारी यहाँ से स्टार्ट है। यहाँ रखी हूँ पूरा सूट वगैरह। देखो संगवारी हो, एमेर मोर सूट मन भरा है। ए हरे डेली यूज के कपड़ा, अउ जो कि एमा रखे रहे हूँ पूरा यहाँ से लेकर यहाँ तक के साड़ी, जेला मैं निकाल दे हूँ। देखो, एह सिलेक्टेड में है, जो कि पहनू करके एला रखत हूँ। ए भी है भाई। रिजेक्टेड में इतना। ए रिजेक्टेड में है। संगवारी हो, अउ यहाँ दऊ हे। ए दे, एती बर भी रखे हूँ। मोला ये सब साड़ी मन ना, अब पहली जैसे हैवी हैवी साड़ी मन ला मोला पसंद नहीं आए, ते मैं एमन ला साइड कर दे हूँ। देखो संगवारी हो, देखो, अउ नीचे में भी अदर कचर सामान भरा है संगवारी हो। अउ एमा तो जानथा एमा का रखथे तेला, एमा बताए के जरूरत नहीं है आप मन ला, आप मन खुदे समझ। यहाँ देख के सदमा में आ गए हैं कि एकर कर इतना सारा साड़ी है। ये मोर बच्चा मन ला देखो, बाय बाय कर दे बेटी मुक्कू, बाय बाय कर तो। ये कैसे करत? मुक्कू ला तो देख कैसे सदमा में आ गए हैं। तो संगवारी हो, आप मन ला एक बार अउ मोर साड़ी कलेक्शन देखना होही त जरूर कमेंट करके बताहू। तो फिर से एक बार मैं साड़ी कलेक्शन बनाहूँ, काबर के अभी अति टाइप के साड़ी खरीद डले हूँ। मिला रे बाप, मिला रे बाप। संगवारी हो, साड़ी में लुका लुका के पैसा रखे ते मन निकलत जाते। अब मतलब तोला पहिली से मिल गे रहिसे। अभी निकलिसे। कामा से निकलिसे? ई में गिरे रहिसे। नहीं, पहिली से निकले ते झूठ बोलत हस। संगवारी हो, सब साड़ी में 200-200 निकली त मोर वसूल हो जाही। सब ला झर्रान दे देता। है ही नहीं अब, है ही नहीं रे बाबा। चल ठीक। मैं इधर रखी है, ये देखो। ओहू निकलिसे। यहू निकली साड़ी से। मैं रखे रहे हूँ संगवारी हो, 500। हाँ, ते है ना? 200 ले रखे। हाँ, चोरी कर करके रखत रहे। पी के टुक्कू, ओकर डांस लगे ना, उड़ा दी, कैसे दिखान दी। देखो संगवारी हो, कैसे करत हे। डांसिंग the dance कहिथे ना, तइसने करत। पानी तो ओमा रखा है कटोरी में ओकर पी। मुसवा मन खात जात दाना लेकर। वो तोर कर आए बर हरे, देखना, आ, आ जा। एकर पर कुछ ज्यादा ही निकल गे, जाओ दे। आ बेटा, आ जा, आ जा पापा के पास, आ जा बेटा। पापा। तो संगवारी हो, ए काम ला करत करत एती बर बनत हे मोर खाना, डबकत हे भात ह। अउ एदे बनात हूँ शिमला मिर्ची, बटरा अउ टमाटर के चटनी। तो संगवारी हो, हमन जाबो ओइला सब ला चोर बाजार में बेचे बर मुक्कू में, है ना बेटू? सब ला बेचबो, 100-100 रुपया, 100-100 रुपया साड़ी सेल। ठीक है संगवारी हो, वीडियो में कंटिन्यू बने रहो, दिखाता हूँ आप मन ला कुछ अउ यूनिक अगर निकल जाए तो। हाँ, अलमारी खोजत खोजत अगर अउ एक आध हजार निकल जाए तो संगवारी हो, अभी तो अतना कमाई होए, कतना होए। पर मजा नहीं आया। हैं? अब मजा नहीं आया मोला, ये साड़ी पहली अच्छा लगे, हालांकि मस्त सिंपल है यार, अच्छा है साड़ी है, लेकिन मजा चल हटाते जा, नहीं मजा आया ना, हटाते जा। एकर ब्लाउज भी अच्छा है। संगवारी हो, अतना अच्छा अच्छा साड़ी मन ला नहीं पहिनो बोलथे यार। ये साड़ी है तो एकर फेवरेट साड़ी है, देखो, एकर फेवरेट साड़ी जाके मैं नहीं पहनने वाली अब। नहीं ना बेटी, ऊपर डाल नहीं जा बेटी, अब मुंह मत फारे कर ज्यादा। अब ये साड़ी सब उल्टा रखे हस यार, डिजाइन दिखते नहीं, का करो, खाली सादा सादा दिखत हे। ज्यादातर ना मैं साड़ी ला उल्टा ही जमात हूँ। डिजाइन काखरो नहीं दिखत। एमन तो है भी नहीं डिजाइन। अब एदे हरे संगवारी हो मोर सगाई के साड़ी। देखो, ये गाँव वाला लेगे रहिस इही ला। ये देखो, ये देखो। कितना अच्छा साड़ी संगवारी, देखो। ये है। एक नंबर। अच्छा साड़ी। डबल कलर साड़ी, मस्त। यहाँ घेरा माथे, अब यहाँ पकड़ ना, पकड़ ना। ये हरे पल्लू एकर। अउ ये हरे संगवारी हो, ये पान खवाए वाला साड़ी। एकर मन के चॉइस ला देखो, पान खवाए बर मोला आए रिस, मतलब ये करे रिसे, बरात हमन गे हन त इही वाला गाँव वाला साड़ी ल पहिने रिस संगवारी हो, देख सकथो आप मन ह। मुक्कू ऐसे करके देखत। एला पान खवा बर निकले रहे हो त पहिन के निकले रहे हो संगवारी हो, शादी बखत। अब ये भी, ब्लाउज। ये भी रिजेक्ट। इसको भी मैं रिजेक्ट कर दे रही हूँ। अउ एला ले रहिसे मोर मैया हा तीजा बर। ये भी डबल कलर है। डबल कलर है। ये हरे पल्लू। और पूरा साड़ी सिंपल है। पूरा साड़ी सिंपल है। ये देखो, इस टाइप के साड़ी है। तू तो उल्टा रखती है यार सबको। अब ये हरे संगवारी हो मोर सबसे पहली वाला कमरछठ के साड़ी, जो कि मोर सासू माँ मोला दिलाए रहिसे। वो टाइम मोर ससुर भी रहिसे, तो हमन दोनों झन जाके लाए रहिसे ये वाला साड़ी ला, फर्स्ट कमरछठ के। ये हरे, ये भी डबल हरे, ये हरे पल्लू। अब ये हरे ओकर घाघरा वाला। घाघरा पैटर्न पूरा। अब ये हरे, पता है? याद नहीं है। ये सबसे पहली दिवाली, शादी के बाद पहली दिवाली के साड़ी हरे। एला भी मोर सासू माँ खरीदे रहिसे। ऐसा क्या? हाँ। एला भी मोर सासू माँ दिलाए रहिस मोला फर्स्ट दिवाली में। ये भी घाघरा पैटर्न है का? हाँ, ये भी जो डबल कलर वाला है। उठा इसे ऊपर थोड़ा हल्का सा। अब ये कहाँ जात, देखना है, देखा था? एला चैन नहीं है नीचे में। मुड़ी में चढ़ गए। अब ये साड़ी है ना संगवारी हो, सब शुरू शुरू में जब शादी होके आए रहे हो तो मोर बहिनी के ओकर बेटी के छट्ठी। छट्ठी हो रहिसे, त गे रहे हो एला पहिन के। और सबसे फर्स्ट टाइम वही टाइम हमन वीडियो बनाए रहे। TikTok video. कौन सा गाना रहिसे? ओ, लाली फीता मा अरझाए टूरी मोला। वायरल वीडियो रहिस वही है टिकटॉक के टाइम में। और सबसे पहला वीडियो रहिसे हमर मन के। वीडियो रहिसे वाला। वहीं से शुरुआत होए रहिसे। वहीं से हमर वीडियो बनाना शुरुआत होए रहिसे। अब एकर अत्याचारी ल देखो, एला ए मेर बैठे रहिसे त एला मन नहीं आते, तब मुड़ी में जाके चघ गे। एकर ब्लाउज भी मस्त है संगवारी हो, लेकिन का करो, मोर पहिने के मन नहीं करत है साड़ी लगे। और ये लास्ट साड़ी। ए मोला शादी में मोर छोटे मौसी दे रहिसे ना, मोर शादी टाइम में। तो चलो संगवारी हो, अतना साड़ी रिजेक्ट हो गए हे। अब ये सब साड़ी मन ला का करबो, समझ नहीं आत हे। अब ये मुक्कू का करत हे, समझ नहीं आत हे। देखो एकर चरित्तर ला। अब बने लगा। फटफड़ावत हे। तो कैमरा में देखथे तोला ना, त कई ये करथे एकदम। कैसे दू ठन दिखाथे, कहा तो? हाँ, तो चल अब संगवारी हो, ये वाला जो एकर अभी जो लेटेस्ट साड़ी वगैरह है, जो अभी के अउ मतलब जो अभी पहनथे वगैरह, अउ तो एला अभी बाद में बनाबे गो। संगवारी मन के कमेंट आही ना, साड़ी कलेक्शन बना दीदी कहिके, तब बनाहूँ ना साड़ी कलेक्शन। अउ नहीं आही तो नहीं बना। एक बार तो संगवारी हो, आप मन कमेंट करके बताहू कि रिजेक्ट साड़ी ला मतलब पहनना चाहिए कि नहीं पहनना चाहिए। अउ का बोलथे त रिजेक्ट साड़ी जो नहीं पहनना रहे, वो साड़ी ला कैसे करथे तेला, काबर कि मोला बहुत सोचे ल पड़थे कि साड़ी जला देथे। नहीं, मरथे त जलाथे, मैं मरे नहीं अभी जिंदा। अरे ते निपटे नहीं है इसका। अभी निपटे नहीं। मोला लगथे एकदम गर्मी, अउ मैं वीडियो यहीं करथों समाप्त। मिलथन एक नेक्स्ट ब्लॉग में। अगर आप मन बोलू साड़ी कलेक्शन बनाओ तो साड़ी कलेक्शन बनाहूँ। कौन से मतलब अउ कौन से वीडियो देखना चाहत हो? मरही खुरही, मरही खुरही टाइप के दिखत हो संगवारी हो, बोल ना इसने। कैसे करबो, भगवान जइसने बना है तइसने रहिबो गा। ये हमारी सुंदरता का राज है। आप मन जो कलेक्शन बनाए बर बोलू, जो आप किस टाइप की वीडियो बनावन, कौन से कलेक्शन बनान, तेला कमेंट करके बताहू। अउ हमार बारे में कुछ जानना चाहत हो, तेला भी बताहू, ताकि हमन अपन वीडियो कंटिन्यू रख सकन संगवारी हो। अउ ये लइका के मारे में तो इसने परेशान हो जाता हूँ, आधा बीमारी तेकर नाम से हो जाता हूँ। हाथ ले में रखे कैसे उतरत देखना। इतना किच्चू दे बेटी, किच्चू दे माँ, किच्चू दे तो, अरे किच्चू दे जल्दी, किच्चू दे। तो आप मन कुछ बोलना चाहो? मैं बोलना चाहूँ कि चल जा नहा धो, कैसे दिखत हस? अभी झाड़ू पोछा नहीं होएगा घर में, कल लगा देबे का? तो संगवारी हो, त ते कुछ बोलना चाहत हस बेटा मुकू? वो तोर कर जाना चाहत है। और देख। आज, आज मेरा बच्चा, मोर बिना एला चैन नहीं आए संगवारी हो। जब तक मोर कर नहीं आही ना, एकर खाना नहीं पचे। देखो, देखो, देखो। आ, आ जा बाबू, आ, आ, आ जल्दी आ। आजा, आजा, आजा। वो अभी खात हे, शायदे आही। आ, आ। तुरंत आथे गा, वो मन करथे, वो पातिस ऐसे करके, लेकिन ना संगवारी हो, ये है ना बदमाश है, चाप देथे, एक कन भी एला छू नहीं सकस। अउ नाखून गड़त नहीं है वो। नाखून एकर तेज हो गए एकदम। एकदम तेज हो गए बाप। कुछ नहीं खा बेटा, कुछ नहीं खा बाबू। काजू खवात रस ना, तेकरे वजह से रे, मूल टमरा। देखत हस ओदे। हाँ। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला करथन यही खत्म, मिलथन एक नवा ब्लॉग में। अभी हमन एमन ला नहवाबो ना बेटा, नहाबे ना। ए देख, फिर चैन ला चाप चाप के सत्यानाश करथे लड़की ह। देख, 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 वो कैसे करत, देख। मारबे ना त धर लेथे हाथ ला, वही में चढ़ जाथे। अउ मारबे, अउ मारबे कहाथे। ले ना, ले, ले, ले ना, ले, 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 ले। देखा सर, देखा सर। बाप रे, कितना गुस्सा। अब धर लिस। धर लेथे संगवारी हो, मारही कहिके। आ रे बेटिया, आ, आ, आ जा। ते मोर सुंदरा बच्चा से रे, मोर प्यारा बच्चा। आ। चलो मिलथन संगवारी हो एक ठन नेक्स्ट ब्लॉग में। आज के ब्लॉग ला यहीं करथन समाप्त। गोल गोल रानी, इता इता पानी। कान ला धरत हे टुकु।